नमस्कार दोस्तों मैं प्रभु पी इंजीनियर में आपका स्वागत तो करता हूँ आज मैं आपको ले आया हूँ गुजरात के आनंद शहर जी आनंद शहर वैसे तो देखा जाए तो अमूल के लिए बहुत ज़्यादा फेमस है लेकिन यहाँ पे आज मैं ये आपको दिखाना चाहूँगा मेरे पीछे एक कैनल भी लगा हुआ है तो समारोह जो 2024 हजार चौबीस यहाँ पे जो ब्राह्मण समाज के द्वारा जो है 1500 युवकों को जो परसुद दीक्षा का कार्यक्रम रखा गया है जिसमें समस्त जो ब्राह्मण समाज और उसके प्रमुख लोग जो है व्यवस्था करने वाले लोग कुछ महंत है कुछ साधु संत लोगों को यहाँ पे आमंत्रित किया गया है समारोह में तो चलिए देखते हैं आगे का रिपोर्ट और यहाँ के प्रतिनिधि लोगों का क्या कहना है ये सब विवरण हम आपको अपने चैनल के माध्यम से बताएंगे देखिए सिंधु सरोवर का हिंदुत्व तो यहाँ संपूर्ण विश्व में आपती ही है और हिंदू कल्चर जो है संस्कृति है यही हमारी सर्वोपरि संस्कृति है यहाँ जो एक उदाहरण प्रस्तुत किया गया है वह पौराणिक पुरातन संस्कृति जो हमारी इस गुरुकुल की परंपरा शिक्षा दीक्षा जो माध्यम था उसको यहाँ से पुनः शस्त्र और शास्त्र दीक्षा की प्रारंभ किया गया है यह बहुत ही सराहनीय और अभिनंदन के पात्र है जो ब्रह्म शक्ति सेना आनंद के द्वारा यह कार्य किया गया है बहुत बहुत साधुवाद खूब खूब धन्यवाद ऐसे ही पुरातन और सनातन के कार्य करते रहे ऐसा शुभ आशीर्वाद ओम नमो नारायण जय सनातन महाराज धर्म जातियों में बटे हुए कैटेगरी तो वर्ल्ड वाइज सब जगह है विभाजन जो है गुण कर्म के हिसाब से विभाजन एक व्यवस्था के लिए सब जगह है और यहाँ जो विभाजन हुआ था वो इसलिए हुआ था कि एक अच्छा विभाजन अलग रहे विभाजन जो है गुण कर्म का वो स्वयं के लिए है भाई हम अगर सेपरेट रहेंगे है ना तो उससे हम स्वस्थ रहेंगे हमारी मूल चीजें सारी चीजें बची रहेंगी जैसे पुलिस परेड ग्राउंड हो है ना क्यों ये सारी चीज़ें सब सेपरेशन में जाती है सब अलग उनका जीवन होता है रहन सहन सब अलग होता है तो वो स्वयं के लिए वो दूसरों पे फेंकने के लिए या दूसरों को छोटा दिखाने के लिए नहीं है ये सब कुचार जो है विधर्मियों द्वारा किया गया है बाकी सब अपने सेपरेशन में रह के अपने अपने गुणों को बढ़ाओ ये इसके लिए है तो मूलता सब एक है ऐसा कुछ नहीं है આજનો કાર્યક્રમ એટલે પરશુ દીક્ષા ગ્રહણ સમારોહ આજે પંદરસોથી ઉપર બ્રાહ્મણ યુવાનો ગુજરાતના અલગ અલગ જિલ્લાઓમાંથી જ્યારે પધાર્યા હતા ત્યારે એમને શસ્ત્રની અને શાસ્ત્રની દીક્ષા લીધી બ્રાહ્મણ હંમેશા સર્વનું વિશ્વનું કલ્યાણ માટે જ વિચારે છે ત્યારે અમારો એક સંકલ્પ હતો કે સમાજ નિર્માણથી રાષ્ટ્ર નિર્માણ ને રાષ્ટ્ર નિર્માણથી વિશ્વ નિર્માણ ત્યારે ઘરે ઘરે જ્યારે ભગવદ્ ગીતા પહોંચતી હોય તો ઘરે ઘરે શસ્ત્રનું પણ પૂજન થાય ત્યારે પરશુરામ દાદાની ફરસી આજે મંદિરના પૂજન માટે અમે દરેક દેવ પરિવારોને આપી છે અને અમે એક જ વસ્તુ વિચારીએ કે વેદોનો વેદોની રક્ષા સંસ્કૃતિની રક્ષા સનાતન ધર્મની રક્ષા જ્યારે જ્યારે ધર્મની વાત આવશે ત્યારે બ્રાહ્મણ હંમેશા એ લોકોનું કલ્યાણ અર્થે વિચારશે એ માટે આજે સમગ્ર અલગ અલગ ઓગણીસ જિલ્લાઓમાંથી આજે બ્રહ્મ પરિવારો આવ્યા હતા યુવાનો યુવતીઓ આવ્યા હતા જેમને પરશુ દીક્ષા ગ્રહણ કરી અને વિજય મુહર્ત બાર ને ઓગણચાલીસ હતું એ ટાઈમે એમને પરશુદિક્ષા ગ્રહણ કરી અને આજે અલૌકિક આનંદ કર્યો અને પરશુરામ દાદાની અને મહાદેવની માતાજીની આશીર્વાદની અનુભૂતિનો અહેસાસ કર્યો આશીર્વાદ લીધા હર હર મહાદેવ જય જય પરશુરામ